रात दिन के ना ये काम काम, अउ ये रोटी पीठा बना बना के ना मोर दिमाग खराब हो गे। एक तो इतना सुबह ले उठ के घर ला, इतना बड़ घर ला बहारत बइठे रही, जतनत बइठे रही, एक ठन नौकर लगाए के मन के जांगर ह नहीं है। ये रोटी तक ह एकदम से कभू सुघर नहीं बने। एक तो चूल्हा के रंधाई अउ इतना बड़ घर ला जतनत जतनत बिहन्ना ले मैं ह तो मरत मरत बाँचत हूँ। एक तो तिहार ह आने वाला हवय, लिपइया पोतइया ला बुला दे कहिके 50 बार हो गए आदमी बोलत। धन हे रे दे आगी, बरबे नहीं करे कभू। गैस मंगा दे जी, गैस मंगा दे कहत कहत आदमी काने नहीं सुनाय। अउ गांजा बीड़ी पिए बर देख लेबे, ओकर जांगर ह कइसे चलथे तेला। ओकर बर पइसा फरक रहिथे, जा जाके टोरथे बारी म। 36 लाख के पोलका तोर, 16 के। ए जी। काय हो? एक रोटी बन गे, आ ना खाबे। हाँ, हाँ, हाँ। काय हो? बइठ के जरा रोटी खाबे। 10 घंटा हो गे चिल्लात मेरा। हाँ। गरम हे देख के। ए, काय हो? रोटी हे। कभू तोर से गोलवा रोटी नहीं बनी। वाह जी, तहूँ ह, कोन से मारो रोटी हे तोर पेट में जाए के बाद गोलवा ची गोलवा माढ़े रही, रिमझा तो जाही ना। मोर चीला रोटी हे घलक तोला गोलवा चाहिए। अब तैं ह खपुरी रोटी बनाथस तेन ह पूरा भारत के नक्शा ल दर्शाथे, तेला मैं तो नहीं कहे हूँ। खा चुपचाप, चल जल्दी। वैसे भी आज मोर बाहर में खाए के मन रहिस हे। अच्छा। अब खुश जी। ए, यहाँ कहाँ ले आए मोला हो? वही ला तो बड़ा बाहर में खाए के शौक रहिस ना, अब खा। यार बेटा मिथुला। या, ये कैसे घाम में बैठ के तैं खाथस गा? अरे का करबे यार, डॉक्टर ह मोला ठंडा खाना खाए बर मना करे हे। हाँ। अब आजकल के ठंडा ऐसे बढ़ गए हे साले ला, कि घर में जैसे रोटी बनाथे सट ले ठंडा हो जाथे। अब ये में मस्त घाम में बैठे हंव, अब घाम के आँच पड़थे त गरम गरम रोटी खाथंव यार। चल बे, दुनिया भर के मनखे ल चोदू बनात हस, भौजी निकाले घर ल केहे बर। तोर भौजी ल कहिथस रे, मोर सामने में ना चिव ल नहीं करे। अच्छा। एक उंगली में नाचथे, एक उंगली में। हाँ तो? ऐसे? मोर पावर ल देखा। हाँ, देखबे। अरे डौकी, पानी ला तो। मोटे मोटे डंडे डंडे से मार। भारी पावर है यार तोर। चल बे। ये क्या हो गया? हवा निकल गई। बीमारी हो गई है भाई। तो कैसे ही नहा देबे बे? काबर हस तेला बता। काम म जाबो बे। अरे यार, हाँ यार, मैं भुला गे रहेंव यार। चल। तैं निकल ना, मैं कपड़ा बदल के आत हूँ। मैं जात हूँ। हाँ, जल्दी जा। मैं आत हूँ। जा बहिनी, काय करत हे दीदी हा? बने दिन हो गे आए हवे दीदी। बाहर निकल तो, धूप में मार डरबे का हो? आई? हाँ? कब आ गया था भैया? 1:30 बजे का ना? कॉलेज से आए हो, का करत हे? अरे, वो देखो, काम में जाए बर तैयार होथे ना, तो खाए बर दे हवा। हाँ, तो चल दिस का भैया ड्यूटी? ना, ना, अभी नहीं गए बस। अभी चेत खाली हुए हम, वो सब काम लगा। तो लइका बच्चा लोग सब बने हो? हाँ, वो तो स्कूल चल दे हुए वो। हाँ। त 4 दिन तो स्कूल है, इसलिए बंद रही सब तिहार बहार के नाम से। हाँ, सही से वो। त? और बने तो लइका बने? हाँ, सब बढ़िया है मन। तैं कइसे हस? महूँ एकदम बढ़िया हूँ जी। बने दिन बाद आवत हस तहूँ। अरे, कैसे करबे, घर से चल रहे हैं ना, फिर दे घर के काम धाम हो, सब तो जानते छस। हाँ, हाँ। ले चला अंदर में बैठ। चल ना, चल ना, हाँ, हाँ। ले बैठ। हाँ, बैठे ही होता तो हो। तब सब बढ़िया? हाँ, सब बढ़िया है हमन तो। हाँ। लेकिन तैं बढ़िया नहीं, कैसे लगत, कैसे? कैसे? दिन दुबराते जावत हस यार? अरे, का करबो, घर के चिंता, लइका, बच्चा, डउका के दिमाग खराब ऐसने हो जाथे। तो बढ़िया हवा। जा मस्त खा के बुलंद हो जाए। हाँ, हमन तो बढ़िया है। त अउ बता, तुमन के दीपावली के शॉपिंग वॉपिंग हो गए? एकदम जी, मस्त ले डरे हमन तो दुनों झन गे रहे, लइको मन ला लेगे रहे, हाँ। सब चीज ले डरे, लइका बर कपड़ा लत्ता। नहीं, हमन आगे ना जाऊंगी, मेरे को छाड़ नहीं। अबे जल्दी कहाँ जाने का है? अभी मेरे साथ बचे चल। ना, अभी कल, कल हम जाएंगे। अच्छा, हाँ, बढ़िया है। ड्यूटी में गे हे का? हाँ, हमरो घर के गे जी काम में। हाँ, अउ बता, त काय साग रांधे हस? मैं सब्जी तो मैं नहीं बनाए हूँ जी। एक बात बोलों का, बुरा मत मान ले वो। या, बुरा माने वाला बात झन कह बहिनी, मैं बहुत ले बुरा मान। उतना भी बुरा वाला बात नहीं हो। हाँ, सुन ना। बता। ये देखो, कटोरी धर के आए हो, सब्जी तो दे देते हो, मोर पति ह बुता जात हे वो। साग वाग झनिच कह बहिनी, हमन के घर में खुद 4 दिन हो गए मिर्चा चटनी में खावत हन। टमाटर ला देखबे त या रेट, मिर्चा ला देखबे त या रेट, त का दुख ला बताओं मैं हा। ना, हाँ, वही तो दे दे कहत हूँ, मोर घर के काम। साग वाग तो बना नहीं हन बहिनी। अरे दे देना, वो रात कन के कुकरी साग तो बचे हे। मैं हा कुकरी साग ला बिहनिया खाहूं कहिके रात कन दितकी कन खाए रहे हंव, अउ तहूं ला दितकी कन दे रहे हंव, अउ तैं होशियार चंद हवय तो दे देना कहिके होशियारी मारत हस। अरे, गलती हो गे वो, नहीं हे बोल दे, नहीं हे बोल दे। अब का नहीं हे बोलों, जान रही सो जान सही बोलबे। मैं बोल। जा। ले, ले, ठीक। हवय कुकरी साग, मांगिच लेबे। दे बहिनी कर दे। ले। चल ददा, दे अब्बड़ दिन म कुकरी सब्जी ह मिलिस हे वा। खुशबू भी का जबरदस्त आथे रांधे, त एकदम मस्त हवय। मांगत रहो त नहीं हे, नहीं हे कहत रहिस हे। अब लेगव कि नहीं लेगव? भइगे नहीं लेगव, मही ह खा लेथंव ददा, जल्दी जल्दी। हाँ ददा, भारी मस्त लगिस। या, आ गे वो। काम में जाए बर मोला टाइम होथे, कतका टाइम ले अगोरत हंव तोला मैं ह। का आगे का था, तो चक्कर में भिखारी जइसे एक एक डेढ़ डेढ़ घंटा ले मांगे सब्जी, तब तो पीस नहीं मिलिस। यार, अब मैं कामा खाहूं? कामा खाहूं, तैं जान कामा खाबे। का बोलूं, चटनी? मैं नहीं पीसंव मैं। खाए पिए बर आगू आगू। ए तरह भरे तिहार आथे दीपावली, लइका बच्चा मन बर कपड़ा ले बर, जांगर नहीं चले फटाका ले बर, मोर बर लुगरा बर ले हव। वाह, कहाँ लाहूं मैं पैसा? अभी काम में लगे नहीं हंव, मोर कामे नहीं मिलत हे, अउ कोनो उधारियो नहीं देते पैसा। ओला मैं नहीं जानंव, भरे तिहार हे, देखो तोला बोलत हंव जी, काम में जात हस त एडवांस वाले लेते। अरे कोई नहीं देथे ना, काम नहीं मिलत हे अच्छा सही मोला। मोला लागत हे साल के तिहारे हे, इसने नहक जी, तइसे लागत हे जी। लइका बच्चा मन ला देखबे त केच ले लागथे। अरे भाई जी, तैं टेंशन मत ले, मैं जात हंव, कुछ जुगाड़ जमा के आत हंव, तैं लोग लेके मन ला देख ले। ले जाता ना। हाँ। ए जी, ओए। आई, बेटी हाँ। ये दे, पटाखा वटाखा लाए हंव लइका मन बर। ये दे। लाल लाल हो गई। अरे, तो तोर साड़ी हे। गौ। का? तोला लाल कलर पसंद हे, इसीलिए ना मैं लालेच के साड़ी लाए हंव। हाँ। हाँ। अउ लइका मन बर फटाका वटाका लाए हस? हाँ, सब बर ये दे कपड़ा हे, सब कपड़ा लत्ता, फटाका, हैं? अउ ये दे भगवान बर तोर मुकुट। हाँ, हाँ। भगवान पूजा करथे नहीं, शायद लक्ष्मी माता पूजा करथे, है ना? ठीक हे, त फेर एला रख, मैं ले, वही कर रख दे, मोर हाथ गोड़ा भी सना हे जी, मैं बाद में किरिया लगा, अभी झारत बहारत हूँ। साफ सफाई करत हस? हाँ, वो तो वही में रख दे रही हूँ। हाँ, देख के बढ़िया साफ सफाई करबे, हाँ, मेहमान वेहमान आही ना, पूरा हो गया। है ना, मेहमान आही, पूरा देखही घर ला, बढ़िया चकाचक रही, तहूँ मस्त पहिन के चकाचक रहिबे। ठीक हे, चल मैं रखत हूँ, है ना? दीदी, ए दीदी वो। हाँ। ये दे कटोरी ला ला ले। अरे वही में रख देना। का करत हस? झारत बहारत हंव। हाँ, तही में रख दे का? हाँ, रख दे। हाँ, ले ठीक हे, रखत हंव ना। ये काय ददा, का का रखा हे दे? ये पूरा लइका मन के सामान रखा हे, फटाका, साड़ी वाड़ी। ए जी, ए जी। हाँ। आ तो देती। हाँ, आत हंव, आत हंव। काय? काय बोलना आवत हे? बता, जब तोला खुदे फटाका ला फोड़ना रहिस हे, त लाए काबर हस? मैं फोड़ डारे। हाँ, त कहाँ करे? सीमेंट तो रख के गे हस ना। अरे, लोटन थारी मोर परम प्यारी, मैं का फोड़ा फटाका लो? अभी दिवाली आहे। रहा दे तो डायलॉग बाजी ला, समझे? हाँ। होशियारी मारत हस। पूरा झिल्ली सुद्धा रहिस हे, कतका कतका कन के सामान लाए रहिस, फोकट मारे रहिस हे पैसा ह। मैं तही में रखे रहता, तिरिया हो गए। हाँ हो, जमीन में गड़ गिस होही सब साड़ी लुगरा ह, समझे? दादा, 10,000 के साड़ी, 5,000 के फटाका अउ 5,000 के लइका मन के कपड़ा, 20,000 के सामान रहिस हे, ओला गंवा दे। अउ वो मुकुट ह? सब हो ही भगवान के तक सामान ह। हैं? अतेक अतेक पैसा कहाँ हे, कहाँ गय? तैं जानबे कहाँ गय तेला धन मैं जानँव, मैं तो झारे बाहरे में बुला रहे हँव। यह दिनमान के चोरी होवत हे हमर घर म। तैं हरस चोट्टा सबले बड़े, फोड़े तेला फोड़े हँव। हाँ, मैं थाना में फोन लगावत हँव। कर ना त, फोकट म हे पैसा ह, पेड़ म लगा के जाना मन अइसे। अब मैं जात हँव थाना, हाँ, पुलिस आही। भाई फोन लगा दो। मैं लगात हँव जाके। हाँ, जा। हाँ, देखत हँव कोन हे। मोर एरिया म मोर रहत ले चांटी नइ खुसरय, ये चोर कइसे खुसर जाही? खड़काऊं क्या? हेलो। हेलो, साहब, पुलिस थाना लगाए हँव, लगे हे कि नहीं? हाँ, पुलिस थाना लगे हे। सुन ना, मोर घर म चोरी हो गे भाई, त जल्दी आ तो। कहाँ ले बोलत हस? साहब, मैं ह उरतुम ले बोलत हँव, जल्दी आ तो। ठीक हे, मैं आत हँव। हाँ, जल्दी आबे भाई। ठीक हे, ठीक हे। हाँ। ओरे सारा बेटा मन ह बब्बी बब्बी करथे रे। चोर। No हो, नो हो, नो हो, नो हो, मत नो होगा। अरे, अरे साहब, मोर पति हरे, इही तो फोन करे रहिस साहब। मैं तो लगा रहे होगा। अच्छा। निपोर मार मार के लाल कर दे। त घर चल देखा तो। चल देखाबे, चल। कोन मेर होय चोरी, चल। ये रे साहब, बीच में हरे। कोन मेर होय चोरी? ये दे, ये दे। ये दे, नहीं मेरे। ये दे, बीच में हरे। 20,000 के सामान दे। कुकरी साग रांधे रहा। हाँ, साहब, रात का रांधे रहे। एको कन बचे हे का? लेवन सर, लास्ट म दे दहा, पहिली आप मन खोजो तो पहिली। चल, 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 ठीक हे। खा ले, ले ना, देख ना थोड़ा। 10-10, 11,000 के सामान हरे। 20,000 के। हाँ, कोन कोन आइस घर म, सब जानकारी मोला देवा। कोन कोन आइस तुम्हर घर म, एकर डिटेल पूरा मोला बतावा। कोन आ रहिस हो? अइसे तो कोनो नइ आ रहिस, दही कटोरी पहुंचाए आ रहिस हे, वही पड़ोसी ना। हाँ। बिहना साग मांगे रहिस हे ना। कोन हे? वो पड़ोसी के साहब। मोला लागत साहब, ओही कहूँ चोरी करे होही। हाँ? ओही चोरी करे होही। बलवा का? साहब, ओमन एकदम गरीब आदमी हरे, काला चोराही ओमन ह। ओकर पति का काम करथे? मिस्त्री। जाके देखे ल पड़ही। हैं? जाके देखे ल पड़ही, पता करे ल पड़ही। हाँ। हाँ। चलो तो बने चल। बने लाली रंग के टक टक ले वाला साड़ी ला रही, सब ला चोरा के ले। मिली साहब आ गए। चलो, चलो, लेके चलो, हाँ, चल। हाँ, हाँ, चल। नहीं घर है? नहीं घर है साहब। आओ। बहनी, कहाँ हो? मेरे घरे से वहाँ वो खाना वाला तो बता। कहाँ है? कैसे पुलिस आए हो? का हो गया? बता जी कहीं। वो का है, वो भाभी, वो हमर घर के ना फटाका कोन चोरा के लेग गे हवय। 10,000 के साड़ी रहिस हे, 5,000 के फटाका रहिस हे। त कइसे, कहाँ हो त? त पुलिस ह तुंहरे घर धर के लाइस हे, कोन आए रहिस कि पूछिस। सुंगत सुंगत आए गिस हे। त हमन का जानबो का तुंहर घर के सामान ला, तुंहर टिकली फुंदरी का हे तेन, कइसे तेन, फटाका वटाका लइका मन के सामान ला हमर घर आए हो? अब साहब ही जानही। तुमन चुपचाप रहा, मैं देख लेता हूँ। हाँ साहब। ठीक। ले जा, देख ले, चेक कर। आवत हे, आवत हे। आवत हे, आवत हे। आवत हे? हाँ, रुक, देखत हूँ मैं। आ गे, आ गे। हाँ? आ गे। आ गे? ओ। तो डोकरा आ गे। देख, ये तुम्हारा सामान। इही तो हरे का, ये तो लाली लाली लुगरा बाई वाले का। देख, देख, मुकुट वगैरह सब बनवा रहे हैं। पूरा सामान देखा, पूरा। इही तो हरे साहब। सही है? हाँ। मैं तुमन ला बोले हूँ ना, मोर एरिया में चांटी नहीं खुसरे, मोर बिना पूछे। चोर तो बहुत दूर के बात है। हाँ साहब। ठीक है, मैं चोरी केस में ला। नहीं, नहीं साहब, साहब, छोड़ा ना, हाथ छोड़ा ना। एक आए हमार पड़ोसी भी है और हमार भाभी माँ की तरह है। हाँ। साहब, आपसे निवेदन करत हन, एला मत लेगा। ये हमार घर के मामला है। ठीक है, तुमन बोला था तो मैं एला छोड़ देता हूँ। हाँ साहब। बहुत चेता देता हूँ, आज के बाद चोरी हारी मत करबे, ठीक? अपन बना लेवा, मैं जात हूँ, ठीक? हाँ, हाँ साहब, हाँ। कैसे जी भाभी, तुमन ला ये सब करे का जरूरत रहिस हे भाई? अउ नोनी, कछु चीज के जरूरत रहिस हे त मोला आके कहे रहिते, तोर भैया ला आके कहे रहिते, का हमन ह नइ देतेन? आखिर एकेच परिवार जइसे हवन हमन ह। अरे घर के गरीबी ल देखते हुए कर पा रहे बहिनी, लइका मन के दुख तकलीफ नइ देखा जात रिहिस हे, मोर आदमी के कामे अच्छा नइ लगत हे, पैसा कौड़ी नइ मिलत रिहिस, तेखर ले कर पा रहे जी। त चोरी नइ करना रहिस भाभी। देखा भाभी, बात अइसे हे कि दिवाली तिहार ह चार परिवार के बीच में मनाए जाथे, पारा परोस के बीच में मनाए जाथे। हाँ। अउ मैं एमा ना अपनेच घर बर नइ लाए हंव, एमा तुंहरो बर सामान लाए हंव। मैं जानत रहेंव भाई के काम नइ लगे रहिस तेला। हाँ। तेकर सेती चारों परिवार बर हमन लेके आए हन सामान ला। ले ना भाई, दीदी माफ कर देबे। अउ दे सुनो ना जी, मोर से एक ठन बहुत बड़े गलती हो गे रहिस हे। ले भाई ले, ये सामान ला रखा तुमन, हाँ। ए दे, साड़ी वाड़ी हे, एमा फटाका वटाका हवय। ले, बहुत बहुत धन्यवाद। ठीक है, फिर मिलथन शाम कन। हाँ। ठीक है, हाँ। चला, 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 लेवा, चला, चला, ठीक है।